मिथिला नगरी में एक समय भयंकर अकाल पड़ गए। चारों ओर सुखाड़, धरती फट गयल रहे। राजा जनक बहुत चिंतित रहले। ऊ सोचले कि धरती माता के प्रसन्न करे खातिर खुद हल चले है। एक दिन राजा जनक खेत में सोना के हल से जमीन जोतत रहले। जैसे ही हल जमीन के चीरलस, ओही जगह से एक दिव्य प्रकाश निकलल। धरती माता के गोद से एक सुंदर कन्या प्रकट भइली। पूरा आकाश में फूल बरसे लागल, देवता लोग खुशी मनावे लागल। राजा जनक आश्चर्यचकित हो गये। उ कन्या के गोद में उठवले। राजा जनक कहलें, ई बेटी हमरा धरती माता के आशीर्वाद हई, काहे कि उ हल के फाल सीता से प्रकट भइली, ऐसे उनका नाम रखल गयल सीता। माता सीता बचपन से ही बहुत तेजस्वी, दयालु आ पवित्र रहली। आगे चल के उ भगवान श्रीराम के अर्धांगिनी बनली आ संसार के त्याग, प्रेम आ मर्यादा के सबसे बड़ा उदाहरण बन गईली। अगर रवा के ई कथा पसंद आयल होखे त चैनल के लाइक आ सब्सक्राइब जरूर करी। अगर रवा के भोजपुरी में पौराणिक कथा, रामायण महाभारत के कहानी, देवी देवता के रहस्य आ ज्ञानवर्धक बात सुने में मजा आवेला, त पॉडकास्ट भोजपुरी जरूर सब्सक्राइब करी।